नमस्कार, जय जोहार। आप मन छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल ले समाचार सुनव। रोज के दिन भर के आनी बानी के समाचार अपन छत्तीसगढ़ी भाषा में। त सबले पहिली बड़े खबर के शुरुआत। पंचायत सचिव मन के अब अनिश्चितकालीन हड़ताल शुरू। बता दी कि सरकार के योजना घलो अब आम जनता तक नइ पहुंच पावत हे, त अपन शासकीकरण के मांग सेती हड़ताल जारी हे। राशन कार्ड धारी मन बर अब बढ़िया खबर हे। अप्रैल अउ मई के चाउर एक संग दे जाही, त नून, चीनी, माटी तेल महीनावार पात्रता अनुसार वितरण के बात घलो कहे गए हे। आईसीआई बैंक बैल छाप के खाता धारक मन होवत हे परेशान। सीएसपी के कमी ले सबले ज्यादा दिक्कत, आईडी बंद करे के मामला आघू आए हे। लोगन मन के समस्या ले कोनो सरोकार नी हे जिम्मेदार अधिकारी मन ला। सक्ती कलेक्टर नूपुर राशि पन्ना आत्मानंद अंग्रेजी मीडियम स्कूल निर्माणाधीन भवन संग ईवीएम वेयर हाउस सक्ती के करिन निरीक्षण। सक्ती कलेक्टर ला साप्ताहिक जनदर्शन म मिलिस 53 आवेदन, सब्बो आवेदन के निराकरण करे सेती अधिकारी मन ला दिन हे आवश्यक निर्देश। मुर्गी दाना ले भरे ट्रक गिरिस नहर म, मामला नेशनल हाईवे पेंड्री के नहर पुल के पास के घटना, गाड़ी चलवइया ला आए हे हल्का चोट, पुलिस करिस एफआईआर। राजधानी रायपुर म आज 18 मार्च के रैली प्रदर्शन म होही कर्मचारी अउ अधिकारी मन शामिल। बता दी कि छत्तीसगढ़ सरकार कोति ले बजट म कोनो प्रावधान नी करे सेती निराशा हाथ लगिस। 20 पत्ता के गाइड लेके लइका परीक्षा म बैठिस, उड़न दस्ता के टीम करिस कार्रवाई। मामला बुड़गहन परीक्षा केंद्र के, जिहां दू नकलची पकड़ाए हे कल के पेपर म। अभी तक 11 नकल के मामला दर्ज घलोक कर लिए गए हे। मनेन्द्रगढ़ ले बड़े खबर, जिहां सामूहिक नकल के वीडियो वायरल होवत हे। बता दी कि कक्षा 10वीं के परीक्षा के सामूहिक नकल के वीडियो सोशल मीडिया म जम के वायरल होवत हे। पारिश्रमिक ला लेके ग्राम पटेल के धरना 20 मार्च ले। बता दी कि अपन एक सूत्री मांग लेके 2 दिन तक जेठा के कार्यालय कलेक्टर भवन के आगू म प्रदर्शन होही।